त संगवारी हो, चांद के पूजा करे के बाद अपन पति पूजा करत हंव मैं ह, त एक से एक बोल बोल। आ ना, तोरे पूजा करहूँ। आओ। त संगवारी हो, बुलात हंव, आत नहीं, देख। हाँ, जल्दी, जल्दी, जल्दी कर। त संगवारी हो, अभी शाम के 5 बज गे हवय अउ हमन ह जल्दी जल्दी काम ल एदे करे हवन। हलवा बनाए हन, पूड़ी बनाए हन, मस्त साबूदाना बनाए हवन। अउ बनाए के बाद मैं ह मस्त पूजा रूम ला साफ सफाई करके लीप के चौक पुर के आए हवं छत म संगवारी हो। काबर के छत म अर्घ देबो, चांद निकलही त पूजा करबो ओतना समय। त ऊपर ला मैं ह थोड़ा से साफ करहूँ। एदे आटा खतम हो गे संगवारी हो, त आटा निकाले हवं डब्बा म चौक पुरे बर मस्त। त अब मैं ह जावत हवं, एला मस्त साफ करहूँ, पानी छींचहूँ, ओखर बाद तहाँ फेर रंगोली बनाहूँ संगवारी हो। त चांद देवता ह शाम ओखर बाद निकलही, रात म अभी नहीं निकले। जब चांद देवता ह निकलही त फेर हमन ह करबो पूजा। त चलो संगवारी हो, सबसे पहले मैं रंगोली बना लेथंव, ओखर बाद का का बनाए हन तेला आप मन ला जाके मैं अंदर दिखाहूँ। बनाओ, कोन कोन में बनाओ? दे बीच में बना देथंव, दे मेरा। कोन में हमन ह बनाबो वीडियो? रंजीत ह जब तक आ जही त बन जही। एक ठो दे में बना देथंव। दे मेरा देखा राखे मा, एक झन ए में रख लेबो, एक झन ओ में रख लेबो। अब दू झन तो हइच नहीं, दुए झन हन इधर। हट तो हर्षित। अरे, बाहरी ल फेंक दे रे, ला तो बेटू, बाहरी ला। झाड़ू ले ना। अरे, पानी लेहे कर लगही ना, सुखावे नहीं जल्दी। कल तो धोए रहेन छत ला, थोड़ा से चौक पुरे बस बर धो लेथंव। खराब मत करहू चौक ला, हैं, रंगोली ला खुंदहू मत। त संगवारी हो, एदे मैं ह पानी वानी डाल के साफ कर डाले हंव, खरहर डाले हंव। अब मैं ह जल्दी जल्दी चौक पुरत हंव, काबर के अभी तैयार होल बचे हे अउ पूजा करे के शुभ मुहूर्त ह निकल जाही, काबर 6 बज के 17 मिनट, 6:17 तक के हवय संगवारी हो पूजा करे के मुहूर्त ह। आय? हाँ, ओखर पहली पूजा करना हे अउ चांद ह जतना समय निकलही ओतना समय चांद के। अइसने हे नॉर्मल मैं ह बनात हंव एदर, काबर के ज्यादा टाइम नहीं है अच्छा से रंगोली बनाए बर, कलर भर के तैयार भी होना हवय, अउ बहुत टाइम हो गे हे। त मुहूर्त म पूजा करना बहुत जरूरी हे संगवारी हो। टाइम हो जाही 5 बजे से 6 बज के 17 मिनट तक के हे, त जल्दी जल्दी करत हंव मैं ह, काबर के जल्दी हो जाए कि तैयार होए ला भी बचे हे। काम तो निपट गए, रंगोली एदे, रंगोली भी बन गए। पूरा गोल के करता, चारों मुड़ा से गोल के। नहीं लगाते, सही से भूख नहीं लगाते। अरे, बहुत बढ़िया रंगोली बना रहे हैं। हाँ, तो जल्दीबाजी में इसने बनथे टाइम। हाँ, हर्षित रंगोली बनावत हवय। पिछले बार बहुत समय रहिस हवय ना, ए बार, हाँ, ए बार पूजा के मुहूर्त ह जल्दी हे। अउ पिछले बार हमन ह 8 बजे करे रहिन पूजा ला। 8 से ज्यादा हो गई। हाँ। 8:30 बजे, काबर जानथस, बदली रहिस हे समय। त चांद के नहीं, अरे, 12-1 बजे। त चांद के पूजा ल कहत हस, चांद के पूजा नहीं कहत हंव मैं ह। पिछले बार तो हमन ह, मतलब हमर महादेव के करे रहेन पूजा। चांद नहीं निकल, त मैं वो पूजा ल थोड़ी बोलत हंव। रंगोली एदे मस्त बन गए। हर्षित बहुत काम करिस भाई, देख तो, अच्छा रंगोली बनाइस हर्षित ह। चल, बन गए रंगोली मस्त। हाँ। शाम के 5 से 6 बजे तक के मुहूर्त है। हर्षित उलंड गे रहिस अभी। साड़ी पहने पहने भैया आराम से एकदम पसीना होवत होवत बैठे रहो, आज तो प्यास नहीं लगी? नहीं, काबर उसके प्यासी लगी, नहीं लगे, सब काम तो हो गए। चांद महाराज मतलब देखे भी नहीं। त संगवारी हो, तैयार होत हंव मैं ह, 6:30 बजत हे संगवारी हो। घड़ी ढल दिखाबे का? 6:30 बजत हे अभी, अउ हमन ह साड़ी पहिन डरे, तैयार हो गए हवा, सब सामान ला तैयार करके रख डले हवा संगवारी हो। बस करवा म पानी भरे ला अउ बस बचे हे, तहाँ हो गए संगवारी हो। ओखर बाद मैं ह तैयार होए के बाद आप मन से मिलहूँ। त संगवारी हो, अपन अपन थाली ला सजाए के तैयारी म हमन लग गे हवन। खाना पीना वाले काम तो हमर हो गए हवय कंप्लीट संगवारी हो। त एदे पानी ला चालू करके मैं ह करवा म झोंकत हंव। गेहूं ला दादी लाइस हवय संगवारी हो, गेहूं हवय के नहीं, इससे कि पूछे मन त हमन ला मिलबे नहीं करत रहिस संगवारी हो, गेहूं कति बर हे। त पूछे हमन न, त दादी ह लाइस हे, त अपन अपन करवा म डाले बर गेहूं के दाना निकालत हन संगवारी हो। एदे मोर पति ह दिया ला देवत हवय मोला, दिया खोजत रहेंव बहुत टाइम के, त ला के दिस हवय, नया दिया रखाए रहिस हमर घर म तेला संगवारी हो, त ओमा बाती बकायदा ला के दिस हवय। त संगवारी हो, अभी देख सकत हव आप मन ह, 9 बज गे हवय, अउ हमन ह चांद के इंतजार करत हन। पूजा पाठ कर लेन संगवारी हो, अउ चांद के बस इंतजार हवय। चांद के पूजा करबो, अपन पति के पूजा करबो अर्घ देके, तहाँ फेर हमर पूजा संपन्न हो जाही संगवारी हो। ओखर बाद हमन ह फरहार करबो। त हमर तरफ तो पानी गिरल धरलिस हवय, अउ कतना समय गिरही पता नहीं हे मोला। त थाली वाली तो छत म लेगे बर, चांद ल अर्घ दे बर पानी भर के मैं ह रख डले हव संगवारी हो। सब चीज तैयार कर डले हव, फल फूल भी हवे, और चाय छन्नी में पूजा करबो का? पूजा पाठ कर रहे हैं? हाँ, पूजा पाठ हमन ह करके आ गेन संगवारी हो। पूजा पाठ करके आए के बाद ना थाल ल मैं रख दे हवा। अब सिर्फ चंद्रमा ल अर्घ दे के चांद के पूजा करना हे अउ अपन पति के पूजा करना हे। करवा माता के आज के दिन चांद के पूजा नहीं होवय, चांद करवा माता के पूजा करे हन, चांद के मतलब आज के दिन चांद के पूजा नहीं होवय, चांद ला हमन गणेश भगवान समझ के पूजा करथन। आज चतुर्थी ना, चौथ हे, चौथ ला चतुर्थी बोलथें, त बड़े बड़े शंकराचार्य मन बोलथें कि आज चतुर्थी के दिन गणेश भगवान के पूजा होथे, त गणेश भगवान ला हमन अर्घ देथन चांद। हाँ, तो चांद मा मेन पूजा हे करवा माता, माता पार्वती के। अउ ओकर पूजा उजा करके मस्त करवा माता हे ना, वही आशीर्वाद देथे। हाँ, तो करवा माता के हमन ह पूजा पाठ कर डलेन, महादेव के भी पूजा करे हन मंदिर जाके। अच्छा। और गणेश भगवान के भी पूजा करे हमन। मतलब पूरा देवी देवता के हमन ह पूजा पाठ करके आ गेन। अउ 2-3 घंटा हो गए हमन ह इंतजार करत हवन, शुभ मुहूर्त में करे हमन पूजा ला। लगत के नहीं? 5 से अभी तो 6, आज 45 मिनट के रही शुभ मुहूर्त, 6 बजे तक, है नहीं? हाँ, तो हमन ह पूजा अब देख, अब 2025 में अभी भी 9 बजे, 8 बजे निकलही कह रही पंडित मन ह। हाँ, जल्दी निकल पिछले साल तो चांदे देखे नहीं मिले। हाँ। रात के 2 बजे निकले रही संगवारी। हाँ, मगर संगवारी हो, ए बार ना ऐसे ऐसे चांद जल्दी निकल जी बोलत रहिन हे, मगर हमर तरफ तो अभी पानी गिर गए, पानी गिरत रहिस हवय, पानी आ गए तो कहाँ देखी चांद? हाँ, पानी भी नहीं गिरिस हे अभी। हाँ। तो संगवारी हो, पानी भी गिरिस हवय, अउ बदली, अभी बदली एकदम हवय, अउ चांद कतका बजे निकलही तेखर पता नहीं है। 9 बज गए हे देखत देखत। पिछले बार हमन 2 बजे पूजा पाठ करे रहेन, अब ए बार कै बजे निकलत हे पता नहीं। पिछले बार तो चांदे नहीं निकले रहिस हवय ना। त पूजा पाठ हो गए, सब हो गए, हम तो खाना उना खा रहे हैं, भूख के एहसास नहीं होते। भूख के एहसास हमन नहीं होते। करवा चौथ कई झन नहीं माने, लेकिन करवा चौथ बहुत शास्त्र में लिखा है, बहुत पुराना है। ये है गणेश जी के आज व्रत करे जाथे, ओकर व्रत करे से महिला मन ला, पति ला भी ओकर पति ला, बच्चा ला फल मिलथे। अउ सुन ना, मैं सुने हूँ कि जो, मतलब, जल पिलाथे, है ना, जल हमन ला पिलाथव तुमन ह, त ओला पिए के बाद बच्चा मन ला भी पिलाना चाहिए, ओकर से फायदा मिलथे, इसे, मतलब, आयु बढ़थे ओकर, बच्चा मन के मृत्यु नहीं होवय। ठीक है। सही बात है। हाँ, चल, अभी 9 बज के कतका टाइम निकलत हे संगवारी हो, हमन सीधा छत में जाके हाँ, हमन संगवारी हो छत में जाबो अउ चांद के इंतजार करबो। जब चांद निकलही तब हमन ह करबो संगवारी हो पूजा। हाँ, ते मोर चांद हस। हाँ। और मैं तोर चांद हूँ। हाँ। तो मैं छूना तो तो संगवारी हो, मैं छत आ गे हूँ अउ चांद ला देखत हूँ, दिखबे नहीं करत हे संगवारी हो। 10:30 बज गे हवय अउ चांद जो हे वो हमर एती बर ना बदली हे, एकदम बहुत ज़्यादा बदली हे संगवारी हो। त थोड़ा से दिखिस हवय ना, त जल्दी जल्दी हमन छत में आए हन अउ आके देखन त बहुत टाइम हो गए, मतलब आधा घंटा हो गए संगवारी हो, वेट करत हन, दिखबे नहीं करत हवे चांद ह। त चांद के इंतजार में हवन। त मैं पूरा ला डले हूँ संगवारी हो सामान ला अपन पूजा वूजा करे बर। अब बस चांद के इंतजार हे, चांद के इंतजार तो हमन ह बहुत टाइम से करत हवन। कई जनम के ने? हाँ, अब जनम में समझ, काबर प्यास के मारे एकदम गला सूखत हवय। चांद दिखत नहीं है। कतना समय आही चांद ह? ना, आज पानी गिरिस हे। पानी भी गिरिस हे। दिखिस हे कनिक तइसे लगथे मोला चांद ह। हमरा ऊपर आगे 10, 10:30 बज गए संगवारी हो, लेकिन अभी तक के चांद दिखत नहीं है। और काहे 6-7 बजे पानी गिरिस हे। हाँ, हाँ। ओकर वजह से पूरा बदली हो गई है, तो बादल मन छुपत हे चांद ह। दिखबे नहीं करत हे। चांद छुपा बादल में। से संगवारी हो, हाँ। मम्मी तुम खाना नहीं खाओगी तो मैं भी नहीं खाऊंगा, ऐसे ही कहा थे। उपास रहिस, लेकिन कतेक देर ला रहा है? आधा घंटा के बाद संगवारी हो तो बिस्कुट मांगे धर ली। नहीं, सुबह से उठत साथे मन चाय बिस्किट खाथे संगवारी हो त ना, तब वो 11 बजे ले रहिस, 11 बजे खाइस हे बिस्किट, 11 बजे ले उपास रहिस बेचारा ह। सोच, चांद निकल जा भगवान निकल जा। सोवत नहीं रहे एकदम। अब दिन भर काम। अब संगवारी हो, हमन ह 3 बजे के बनाए ला बैठे रहेन ना, तो हमन ह बनाए हन, पूड़ी बनाए हन, साबूदाना बनाए हन, और दाल चावल सब्जी सब बना लेना, मतलब हलवा भी बनाए हवन, बहुत समय लग, हाँ, सब चीज़ बनाए हवन। साबूदाना भी बनाए हैं। हाँ, त का हे बनाते, अब 3 बजे के सोच, 12 बजे तो हमन ह घर के सब काम करके, लइका मन ला खवा पिया के, मस्त कपड़ा लत्ता धो के, सब काम के करत ले 12 बज गे रहिस हे। त ना 1 घंटा हमन ह थोड़ा से मेहंदी ऊपर म मोर अच्छा नहीं लगत रहिस हे, ए दे संगवारी हो, ए ह लगाए रहिस हवय मेहंदी, ए देखव आप मन ह। त जो ए ऊपर छूट गे रहिस हे, तब मोला अच्छा नहीं लगत रहिस ना, त 1 घंटा लगा लव, ऐसे करके मैं ह ऊपर म थोड़ा से मेहंदी लगाए हवं, सुखिस हे। ओखर बाद तहाँ 1 घंटा तो लइका मन बदमाशी करत रहिस ना, देखे लगथे संगवारी हो, त ओमा टाइम निकल गिस हे। अब 3 बजे से आधा घंटा आराम करे हन, तहाँ 3 बजे से ना, ओखर बाद हमन बनाए के स्टार्ट करे हवन, तहाँ 6 बजे तक के पूरा हो गिस हे हमर खाना पीना। पीना, ओकर फिर हमन तैयार होके पूजा पाठ करेन संगवारी हो। तो अब चांद के बस इंतजार हे, चांद बस अब निकल जातिस त हम पूजा करके पानी पी लेतेन। खाना कोनो डहर जावे, गला सूखत हवे, पानी एक बूंद मिल जातिस त अच्छा लगतिस। मत बोल। त अब बोलहूँ नहीं त हमर संगवारी मन कैसे जानी। चांद निकल गे, जल्दी जल्दी, चांद निकले भैया, जल्दी जल्दी कर। तो संगवारी हो, फाइनली ये दे चांद ह निकल गे, 11 बज गे ना, 11 बज गे, चांद निकल गे। चला जल्दी पूजा कर लेथन, फिर छुप जाही ओ दे हे। नहीं चलत हे? हाँ, चलत हवय। तो संगवारी हो, देखो चांद एदे फाइनली निकल गे, बहुत मुश्किल से निकलिस हे, 10-11 बज गे हे। और लाल लाल दिखा संगवारी हो, देखो चांद ला, अरे दादा रे, आहा। माचिस हे? जला, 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 जला। हाँ, जल्दी जला भैया। आना, तोरे पूजा करहूँ। आओ। तो संगवारी हो, बुलात हँव, आत नहीं देख। हाँ, जल्दी, जल्दी, जल्दी कर। जल्दी। त संगवारी हो, चांद के पूजा करे के बाद अपन पति पूजा करत हँव मैं ह, त एक से एक बोल बोल के मोला हंसवावत हे। त मैं मन म सोचे, बोल ले, आज तोर दिन हे, कल से मैं बताहूँ इसे कहिके। त अपन पति पूजा करे के बाद संगवारी हो, चंद्रमा ला मैं ह अर्घ देवत हवं, अउ अर्घ दे के बाद मैं ह चंद्रमा ला देखत हवं छलनी म संगवारी हो, फिर अपन पति ला देखत हवं, एदे पूजा करत हवं मैं ह पति के, त एकदम हंसत हवय, पूजा करत हवय मोर, अइसे कहिके खुश हो गिस हवय। त टीका उका लगा के आशीर्वाद ले हवं, त आशीर्वाद दिस हवय संगवारी हो। अब मोला पानी पियावत हवय, पानी पिया के बारी आगे पूजा करे के बाद फाइनली। त मिठाई लाय ल भुला गे रहेंव मैं संगवारी हो, त केला खवा के मोर व्रत ला तोड़िस हवय। अब हमन ह जात हन संगवारी हो नीचे, पूजा पाठ करे के बाद नीचे जाके खाना खाबो, काबर के बहुत जोर से भूख लगत हवय संगवारी हो, भूख से ज्यादा प्यास लगत हे, एकदम गला सूखत हवय प्यास के मारे। हो गया भैया, तो करवा चौथ के मान डरे, करवा चौथ मना डरे। हाँ, हो गया। त संगवारी हो, हमन ह पूजा कर रहे हैं, 10:30 बज गे, 10:30 बजे निकलिस, दिखिस हे चांद संगवारी हो, अउ उहू म 2 मिनट बर आए रहिस हवय। 2 मिनट नहीं दादा, 15 सेकंड, 30 सेकंड बर। हाँ, 15 सेकंड, 30 सेकंड ऐसे निकलत रहिस हे, अउ लटपट के अभी निकलिस ना, तेन ह 1-1.5 मिनट तक के रहिस हे, त उही म हमन ह जल्दी से पूजा ल कर लेहन संगवारी हो। हाँ, अब चल अब खा भैया। हाँ। एकदम भूख के मारे तड़प गे रहे ना, एकदम बेहोश बेहोश टाइप के लगत रहिस। भूख नहीं, प्यास ज्यादा लगत रहिस हे, गला सूखत रहिस हे एकदम प्यास के मारे। हाँ, चल तब खाना वाना निकाल भैया, हम खाबो। हाँ। ठीक है, हमू नहीं खायन खाना पीना। हाँ, अहू नहीं खाए, अगोरत रहिस हवय, पूजा कर लिही त खाहूँ इसे कहिके। हाँ। एक टाइम सुबह खाइस हे, मगर थोड़ा खाए रहिस हे संगवारी हो, ज्यादा नहीं खाए रहिस हे, अउ दिन भर अहू हा, मतलब उपासे समझ एकरो। अब नाश्ता कर लों कहिके नाश्ता टाइप के हल्का से खाए रहिस हे खाना संगवारी हो, त अभी अब मैं ह लात हूँ हमर बर खाए बर। तो खाए बिना कैसे खाते हैं भैया, मतलब पूजा करे है, उपास हस त पूरा पूजा पाठ होली तबे खाहूँ। त संगवारी हो, मैं ह जावत हूँ, पेट में चूहा कूदत हवय, सबसे पहली तो मैं ह पानी पीहूँ, त जाऊँ लाए बर। अच्छा ठीक है, जा। त संगवारी हो, कपड़ा चेंज करे के बाद सीधा मैं ह बैठ गे हवं खाए ला। त सबसे पहली मैं ह साबूदाना पिए हवं, केला खाए हवं, सेब खाए हवं संगवारी हो, नारियल खाए हवं। ओखर बाद मैं ह अब पूड़ी खावत हवं। मोर पतिदेव कहिथे, "रोटी खा ले, मीठा म तो बनाए हस," अइसे कहिके, त रोटी सब्जी म खात हवं संगवारी हो। सेंधा नमक म बनाए हवन हमन सब्जी। चावल तो खाना नहीं रहय, एखर नाम से ना हमन ह सेंधा नमक म सब्जी बनाए हवन अउ मीठा वाले पूड़ी।